ए, ए, कतका बेर ले खाबे? खात हंव ददा। हाँ, खा जल्दी। खाबे? ए टूरा, खाबे नहीं रे? जल्दी खा। मोर गोठ ला नाराज होथस बेटा? नहीं होत हंव। हाँ, खा। फोकट हे रे साला, 20,000 रुपया। बेटा खा। बेटा, सियान आदमी हमर बात ला, नाराज मत होबे बेटा, नाराज होथस बेटा? नहीं होत हंव। हाँ, खाबे? साला खाबे नहीं रे, जल्दी खा, काम में लगबे, जल्दी काम में लगबे। मोर गोठ ला नाराज होथस बेटा? नहीं होत हंव मालिक। हाँ, खा। तो खान तो दे ददा। जल्दी खा। काय? बैठ गौंटिया, बैठ। अइसने मोर भौजी हर दसा देथे, त मोर नींद नी परे गा। मोर नींद परथे त भौजी हमर आथे ते, आहा, बाबू के नींद ह नी परत हे रे। गोड़ हाथ छटपट छटपट करत हे, कथे, अउ तेल आनथे, मोर गोड़ ल रगड़ देथे, त मोर नींद हर परथे गौंटिया। तो बनतिस तो गोड़ ल रगड़ दे रहते का? या? कि नाराज होत हस? नहीं, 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 नाराज नहीं होत। हाँ, जा तेल आन बे, जा। ये तो बड़ा मुश्किल की बात है। राधा कृष्णा। अब मोर भाई ला मैं बिना बताए निकल गे हंव। वो बेचारा मोला न जाने कहाँ कहाँ ढूंढत होही। ओकर से अच्छा घर दहन जात हंव। अरे घर दहन कहीं चाय पानी नाश्ता रही, तोला खा के कोई दूसर गाँव मा जाहूँ। कम से कम आज मोला कोई भी हाल मा काम खोजना हे अउ मोला काम करना हे। मोर नगरिहा, तोरे ऊपर सबके परान हे। तोरे ऊपर सबके परान हे। दीपा बाजा पायक बराबर तान हे। दीपा बाजा पायक बराबर तान हे। मोर नगरिहा, तोरे ऊपर सबके परान हे। मोर नगरिहा, तोरे ऊपर सबके परान हे। ए टूरा ला मैं तीन बार आवाज लगा दे रे। अब देखथंव त मुहाटी बंद हवय। ये टूरा काकर घर म गे हे कहिथंव भाई। लगथे यार मोर सपना ला चकनाचूर करके रख दिही, तइसने लगथे। एला मैं कतेक खर्चा करके पढ़ात लिखात हंव, मांग जांच के मैं एला पढ़ात लिखात हंव। अउ टूरा ला मैं बार बार कहिथंव कि हमला दूसर संगति म नहीं पड़ना हे, गलत संगति म नहीं जाना हे, काबर ये दुनिया बड़ा खराब हे। पर ये दरवाजा बंद हवय, अब कोन ला चिचियाऊं? ए रत्तू भैया, ये मोर भाई ल देखेस का जी? हाँ, देखे हंव भाई। कहाँ गे? अरे, वो घूमत रहिस हे अभी। घूमत रहिस? हाँ। देख भैया, तैं मोला बचपन से जानथस। हाँ। हमर माँ बाबूजी संसार में नहीं, खतम हो गे। हाँ। अउ मैं ओला कतेक मुश्किल में मांग जांच के पढ़ात लिखात हंव। सही बात है भाई। ताकि मोर गरीबी दूर हो सके। ठीक है। अबे टूरा बार बार समझाथंव, लेकिन माने नहीं मोर बात ला यार। अच्छा, वो तो समझा। कोन दहन गे हे? वो? हाँ। अरे, दुर्गा देखे जाहूं कहत रहिस हे। दुर्गा देखे ला? हाँ। ले ठीक है भैया, मैं तत्काल आत हंव लेके। पीट दा। ये टूरा कहाँ हेलो। कोन गा? ये बाबा, ये तो बीड़ी पियत हे तइसने लगथे। काय गा? ए, ओए। कहाँ घूमत हस तैं? काय? काय कहिथे? मैं कहाँ घूमत हंव गा? नहीं घूमत हस? नहीं। चारों दहन हो गे यार। अरे मैं तोला काय केहेंव? हाँ, काय भैया? भाई, हम गरीब आदमी हन। हाँ। जब तक नहीं कमान तब तक हमर पेट नहीं भरे। नहीं भरे ना। अब आज 3 दिन हो गे, तोला पता है काम का तलाश में मैं निकलत हंव। हाँ। मोला कोई जगह काम नहीं मिलत हे। काम नहीं मिलत हे? हाँ। अउ तैं अइसने घूमत रहिबे? ए, त काम नहीं करबे त मैं कइसे करहूं गा? तो का हो गे ता? ए, मोला 5000 रुपया के जरूरत हे। 5000? हाँ। काय करबे ओकर तैं? ए, गुरुजी मंगाए हे। गुरुजी मंगाए हे? हाँ। काबर मंगाए हे? ए, 5000 लान के देबे त तोला चपरासी बनाहूँ कहिस हे। नौकरी दिही? हाँ। पर भाई, हैं? अभी तो मोर करा 1 रुपया नहीं हे यार, अउ तैं 5000 के बात करत हस तैं। 1 रुपया नहीं हे? 1 रुपया नहीं हे भाई। त मोला 5000 दे ना भैया। कब तक चाहिए? अब कब तक का हे? अभी देबे त अभी चाहिए, नहीं तो काल तक ले हो जाही त बन जाही। देख यार, हैं? मैं काम खोजे जात हूँ, अगर वहाँ मोला काम मिल जाही, हाँ। तो मैं तोर बर शाम तक 5000 रुपया लेके आहूँ। शाम तक? शाम तक। हो जाही? हाँ, पक्का। हाँ भैया, हो जाही त बन जाही। तो ठीक है, हाँ। अउ तोला घूमना नहीं है भाई, हाँ। ये घर में तैं रहिबे। हाँ। ठीक है? हाँ। देख, ये दुनिया बड़ा खराब है। हाँ। है? हाँ। तोला गलत संगति में नहीं पड़ना है। हाँ। अउ मैं सुने हों तैं बीड़ी पीथस का? नहीं, नहीं पियों, नहीं पियों। नहीं पियस ना? नहीं पियों गा। हाँ, ठीक है, झन पीबे। नहीं पियों दादा। तो ठीक है भाई, मैं जात हूँ। हाँ, ले भैया, अब 5000। जाहूँ तभे तो लेके आहूँ जी। हाँ, देबे कहात हों गा। 5000 लेके आहूँ। ले, ठीक है, हाँ। 5000। जान दे। अपनी आंखों में कर रहे हैं। जाहूँ तभे तो लेके आहूँ का? ले चल, ठीक है। बिना टिकट का अरे हाँ यार। 5000, 5000 लगा था। ये भैया को एक तू हो तो ना यार। 5000। 5000 लेके आहूँ। हाँ, हाँ। देबे का? काय कहा तुझे? आई, भैया, देखो, कहीं निकल जाती थे। भैया तो चार घर में बैठे रही थी। ले, रात दिन देखो तो मीटिंग में मारी जी। ईमान से देखा तो हुआ। ए, पूरा मोहल्ला के है, थान में दवाई ला छींचना है, ऐसे के है। तो कैसे, कैसे आदमी है, तो कैसे, कैसे उठना? अरे भाई, तुमन ह बड़े आदमी हो जी, तुमन ह थोड़ी सब हो जी। बड़े आदमी है, तो अपन खुद के आदमी है। नहीं आए। प्रधान जी। अब कैसे कमैया लगा थे लोग? किसान। बराबर साल भर लगा नहीं सके थे। 6 महीना घलो नहीं कमाई हो, चल देथे घर। पता नहीं कैसे कैसे बातचीत करथे। अउ ओकर बिगर सुनना लगा थे घर। अउ आदमी ह कतको, कतको मेरे घर के चेत नहीं करथे। चला। तो वो कैसे बातचीत करथे तो तू कहानी बात होगा। मैं कहानी बात होगी, कैसे बातचीत करथे? ले, अब पूछो ना। हाँ। तो साल भर तो, साल भर लगाए हैं, साल भर का इसी की थे। अब बराबर 6 महीना नहीं कमाया, चल देथे घर। पता नहीं लगा कैसे कैसे बातचीत करत हे। तो तू ऐसे करिहा ना जी। कैसे जी? इधर ही तू बात करिहा ना। मैं कहूँ, बड़ी बातचीत करूँ जी। या नहीं चलित करे बर लागथे। हाँ, मैं बातचीत करूँ, का बताऊँ? हाँ। सरकार हर आजकल कारड ला हमर नाम कर दे, हमर राजा। हाँ। ओके, नहीं? सही बात। गरीब मन जरा 1000 रुपया देवत हे महीना गनिया। हमन महीना गनिया पावत हो। पावत हे नहीं? हाँ। हमन बर ये आज आन में घर में देखे वो में पैसा। ए बरस भई गे रसिया, बरस नहीं हे। बरस भई गे रसिया, बरस नहीं हे। सरदार मिल गे हे। अब दवाई से दे, दवाई से दे, अउ काय मीटिंग जमाए हो, अतका बेरा होगे तुमन ला। अरे जानथस, आई? मैं ये गांव के सरपंच के साथ हर समय रहता हूँ। अच्छा। अउ ओकर पीछे घूमता हूँ। हाँ। त ओला छोड़ के कइसे आ सकूँ? त कमइया ह तो घर चल दे, 15 दिन होगे नइ आवत हे। त दवाई छिंचना हे, तोला जानत हस। त रात हो, कोनो कथे बनिहार कर जाथे, या तो अउ कोई कहिथे, त छिंच देथे। काय मैं जाहूँ दवाई छिंचे ला? त कइसे मैं जाऊँ? कइसे जाऊँ? तोला जाए ला नइ कहत हँव। हाँ। का ओकर ढंग से कइसे कइसे बातचीत करथस? त कमइया लगाथस, साल भर बर लगाए हँव कहिथस, बरोबर 6 महीना घलो नइ कमाए हँव, घर चल देथे। कइसे कइसे बातचीत करत हस? अरे बातचीत करके लानथँव, अनी कमाही त मैं का करूँ? आजकल कहे सके कमइया ला। एक काम कर, ते जा कमइया खोज के लान अउ लेन देन के बातचीत मैं घर म करहूँ। तैं करबे? हाँ, लेन देन के बातचीत मैं करहूँ। मोर दिमाग म चलबे त ते तोला माला माल कर दूँ। कइसे? हाँ, एक। कइसे दिमाग करबे? मैं तिरिया चरित्र के चलहूँ ना। तिरिया चरित्र? हाँ, तिरिया चरित्र चलहूँ ना। फोकट म 2 साल कमाही, कमइया लगे ते। कइसे? आई? कइसे तिरिया चरित्र फोकट म कइसे 2 साल कमाही? फोकट म 2 साल कमाही त पइसा माछी ना। चकचक ले करधनिया पहिरे, गोड़ मुड़ ले त नेता के टूरा मन लाइन लगे रही मोला देखे बर। अच्छा। वइसने दिमाग कर, हाँ, लगाबे। ते आ जा, कमइया लेके आ, लेन देन के बातचीत ला मैं ही घर म करहूँ। ठीक हे भाई, चाहे मैं लोगन ह घर ला बोर देथे, चाहे उबार देथे, आज तोर बात म मैं चलहूँ, आज से मैं कमइया लगा के लानत हँव। बेंजो मास्टर के गोठ, ढोलक मास्टर के बाही, अउ मोर बात म जाबे त तोला कमा के एक मुठा खाही। सही बात। ठीक हे, जा धर भाई, चल। लोगों की जान, लोगों की जान, लोगों की जान लेती है जिंदगी, इम्तिहान लेती है जिंदगी, इम्तिहान लेती है। लोगों की जान लेती है। अब इही गाँव म पूछथँव, इही गाँव ह दिखत हे, बड़े-बड़े घर दिखत हवय, अइसने लगथे कि इही गाँव म मैं एकाध झन भैया ल पूछ लेथँव, काबर कि ये गाँव बर मैं अनजान हँव, कोनो जननी भर जननी, तो कोन ल पूछँव त पूछँव, इहाँ एकाध झन दिखत नहीं। ए भैया, ए भैया, भैया जय राम रा। मैं हा अब्बड़ दूर ले आए हँव, अउ मैं कमिहा लगे बर आए हँव मैं गाँव म। तो एकाध झन किसान के नाम बताते तो बहुत अच्छा होतिस। अच्छा। हाँ। तो ते कमिहा रहे? हाँ भैया। हमारे यहाँ भैया बहुत बड़े किसान हैं। बहुत बड़े किसान हैं? हाँ। अच्छा, काय नाम हवे ओकर? ओकर नाम हवे दुलार सागर। दुलार सागर? हाँ। बहुत बड़े किसान हैं? बहुत बड़े किसान हैं भैया। देख भैया, ओकर आदत व्यवहार घलो अच्छा रहना चाहिए। एकदम अच्छा है। गाँव ला चलात हे, बुलात हे, सब करत हे बेचारा। ऐसे का? हाँ जी। ठीक है भैया, बहुत बहुत धन्यवाद तोला। ये क्षेत्र के आदमी हो जी। ऐसे का? हाँ। मतलब बहुत बड़े रईस हे। बहुत बड़े रईस। चल, धन्यवाद भैया तोला। ले चल रे भाई, अउ नौकर कहाँ पाँव, कइसे करँव, अउ कहाँ ले खोजँव? नाम ला तो पूछेंव, पर ओकर घर कोन तहाँ हे तेला? भैया, ए भैया। काहे का? तैं दुलार सागर ला जानथस का? दुलार सागर? हाँ। ए मोरे नाम हे दुलार सागर। अपने नाम हे? हाँ। जय राम मालिक। खुश रह बाबू। मालिक, मैं आप मन के बारे में सुने हँव। आप मन बहुत बड़े किसान हो। मालिक, अगर हो सके तो मोला आप मन कमिया रख लेते तो बहुत अच्छा होतिस। कमिया? हाँ मालिक। मैं कमिया खोजे बर निकले हँव। मालिक। हाँ। तो मालिक। तोर मोर किस्मत ठीक हे। तैं भी नौकर रहे बर निकले हस, हाँ। मैं भी कमिया खोजे बर निकले हँव। तो मालिक, जतेक जल्दी होगे, लेन देन के बारे में बात कर लेथन। लेन देन? हाँ। देख बाबू, लेन देन के बारे में बात कर नहीं सकता। आप नहीं करो? हाँ। तो कौन करेगा? जो मोर घरवाली हे ना मोर बाई, वही बातचीत करही, अइसे कर। अब तोर दिल लगही त रबे गा, दिल नहीं लगही, नहीं जमही, चल देबे। तो ठीक है मालिक, चलो फिर। ले चल बाबू, चल। ए मोर घर, ए मोर घर, ए जगह। ए वो। आई, एकदम जल्दी कइसे आ गे वो? जइसे जात रहेंव ना, हाँ। गांव के जइसे बाहर में मुड़ी में, हाँ। एक झन आत रहिसे। आवत रहिसे? हाँ, मोर नाव लेके आत रहिसे वो। कोई आदमी बताइस होही गा? हाँ, त ओला लेके आए हों, कमिया लगे बर आत रहिसे वो। त कमाहूँ कहाथे? हाँ, मस्त हे, हट्टा कट्टा बढ़िया हे। बने जवान हे वो। हाँ, बढ़िया लड़का हे। कहाँ हे? ओ दे दरवाजा में खड़े हे। ए। पाँव परत हँव। खुश रह, खुश रह। अउ दउआ, एती आ, एती आ, एती आ। त ते कमइया लगे आए हस गा? हव, कमइया लगे आए हँव दाई। अउ कोन गाँव रहिथस? मैं जेवरा म रहिथँव। जेवरा म रहिथस? हव। अच्छा, ठीक हे। त अउ का नाम हे तोर नाव गा? नाम? हाँ। झन पूछ तैं ह वो, हाँस देबे। आई? हव। नाम ला बताए बर कइसे हिचकिचात हस गा? अलकरहा नाम रखे हे हमर दाई ददा ह। कोई भी तो नाम होही ना। नाम हवय। हाँ, त बता ना गा, का नाम हे? भुटुंग टुंग। ये दादा। हाँ? ये दादा। हम काय करबो? ये दादा। अलकरहा नाम हे वो। लेकिन हमन ला नाम से कोई मतलब नहीं हे। हाँ। काम से मतलब हे। त दउआ। हाँ दाई। ते कमइया लगे आए हस, लेकिन हमर गांव के जो नियम हे, तेला बता दूँ तब तो बनही गा। नियम हवय? हाँ। काय नियम हवय? हमर गांव में अइसे नियम होय हे। हाँ। मतलब किसान के बात ला कमइया नाराज झन होय, अउ कमइया के बात ला किसान नाराज झन होय। दाई। वइसने नइ आय होही। त एमा नाराजगी वाली बात कहाँ ले आगे? तैं किसानी नइ हस, मैं तोर कमइया हँव। हाँ। त एमा नाराज वाली बात काबर आगे? त ओमे एक ठो शर्त हवे न गा। अउ नियम बने हवय? हाँ, अउ नियम हवय। काय नियम हवय? जइसे मान लो, तोला 1 साल बर लगात हँव मैं, हाँ। हाँ। अब अगर तोर बात ल मैं नाराज हो जाहूँ ना, हाँ। हाँ, त तुरंत पइसा देके, डबल पइसा देके तुरंत छुट्टी। अच्छा। जइसे 20,000 में लगे हस, हाँ। तो अगर तोर बात ला हमन नाराज हो जाबो, हाँ, तो तुरंत 40,000 तोला देबो। 40,000 देबो, तुरंत छुट्टी। अइसे? हाँ। ये नियम हे? ये नियम। बाबा रे, गाँव के नियम। अउ काय नियम हवय? अउ मान लो जाए, तैं हमर बात ला अगर नाराज हो जाबे ना, त फोकट म 2 साल कमाबे। फोकट म 2 साल? हाँ, 2 साल कमाए लाग। नाराज होत की? हाँ, नाराज होत की। बाबा, अलकरहा नियाय गा तुम्हर गाँव के। अब ले चल रे भाई, मोला काम से मतलब हे। हाँ, देख तो, ये मंजूर हस ना? हाँ, मंजूर हँव। हाँ। मालिक, मोला 20,000 के आवश्यकता हे। 20,000? हाँ। हाँ, ठीक हे, त साल भर बर लगात हन तोला, मान लो। अब एडवांस मोला 5,000 चाहिए। हाँ, ले ना, देबो गा, देबो। ठीक हे, देबो। 5,000 तोला देबो, लेकिन हाँ, खेत खार ल मैं एला देखा देथंव। हाँ, ते हाँ, जा तोर किसान संग मा खेत ल बता दिही, तहन ना काम करबे, तहन खाना वाना लेके। ठीक हे मालकिन। ठीक हे। हाँ, चलो मालिक। हाँ। हाँ। सुनत हस? कइसे, काय? ए, नाराज हो जाही, देखत रहिबे। नाराज? मोर तिरिया चरित्तर ला देखत रहिबे, चकचक ले पहिरे हँव करधनिया, गोड़ मुड़ ले ईमान से, छोकरा मन ला कहिथस, डोकरा मन लाइन मारही मोला। रहा तो, कइसे नाराज करबे? आई? कइसे? हाँ, वो, ओला बने बने खाना पीना देबो, बने बने मान लो जाए, कपड़ा लत्ता, खाना पीना, ओइसने देबो टेम के टेम, त ओह कमाही, अउ मन के कमाही, अउ खाही। ओला खाना पीना में मैं तो दुख दिया, देखा। अच्छा। हाँ। ठीक हे, ठीक हे। ओला मैं नाराज करहूँ, देखत रहिबे वो। वाह, वाह, वाह। हाँ, मोर बुद्धि में देख, मोर दिमाग देखत रहिबे, तिरिया चरित्तर, तहूँ देख के दिमाग खराब हो जाही तो। मोर घर ल उबार देबे सही लागत हे। हाँ, उबार देबे कहिथस, मालामाल हो जाही देखा। ते जा, ते जा, अउ ओला काम ला बता क्या? अच्छा, ठीक हे। हाँ। बाबू। हाँ मालिक। ले, चल। चलो फिर। रापा कहाँ हे वो? रापा? कई? रापा ह तो हवे। हाँ। अरे, कइसे करबे? रा बाबू, रापा पकड़ लेबे। देख, मैं एती ओती घूमने फिरने वाला आदमी हँव। आज तोला बता देथंव, तोर मन के, तोर दिल से काम करबे। मालिक। हर समय मैं काम पर आप मन चिंता झन करव, काबर मैं गरीब घर में जन्म लेके आए हँव अउ मोला खेती बाड़ी के सारी काम आथे। अच्छा, अच्छा, सब काम जानथस ना? सब काम कर लेथंव। ले चल त बाबू। ये आगे आषाढ़ गिर गे पानी, चुह गे ओरछा भीज गे छानी, खांद में नांगर हाथ तुतारी। हाँ मालिक। ए यार मोर खेत ए, ए जितना दिखत हे ना, ए सब जितना हे, 50 एकड़ हे। अतेक सारी आप मन के खेत हे? सब जितना भी दिखत हे तोर नजर में, ए सब मोरे। तब तो भैया सही कहिस। अरे बहुत बड़े किसान हे, अउ ये क्षेत्र के मालगुजारी कहिस। 50 एकड़ हे बाबू, आधा सीट। ठीक हे मालिक। त तोर जैसे दिल लगही, ओइसने काम करबे, अउ मैं तोर बर बासी वासी भेजवात हूँ, तैं काम कर। ठीक हे मालिक। ठीक हे ना? आप मन चिंता झन करो, मैं सब काम करके आहूँ। ये जगह एक घर हे ना? हाँ। यहाँ तैं आराम करबे। ठीक हे मालिक। ले त मैं जात हूँ। जाओ मालिक। मालिक, नाश्ता थोड़ा जल्दी लेके आहू। ओ, खाना हो ना, बासी वासी? हाँ। ठीक हे, मैं भेजवात हूँ, फिकर मत कर। ठीक हे। चल भाई, अब पहली बार मैं कमिया काम लगे हूँ। अब ये मालिक के बातचीत ला सुन के अइसे लगत हे कि यार मालिक नहीं, बल्कि मोला अपन के बेटा बरोबर लगही तइसने लगत हे। एकर आदत व्यवहार बहुत ही अच्छा हे। अउ जब मोला अतेक विश्वास करे हे, तो मोला सारी काम ला करना हे। अउ आज अतेक काम करहूँ, अतेक काम करहूँ, ताकि ये काम मा देख के मालिक मोला खुश हो जावे। मैं हा छत्तीसगढ़िया रे संगी, छत्तीसगढ़िया संगी, करथंव खेती किसानी। मालिक ला कहे रहेंव कि मालिक, नाश्ता ला जल्दी भेजवाबे। अब अतेक सारी काम करे हंव, अब भूख म वैसे भी थक चुके हंव। अगर मैं आराम करत रहूं, अगर उही बेला मालिक आ जाही त सारे ह बइठे हे कही, तेकर पाय के काम ला अउ कर लेथंव। कैसे हो? काम बता के आए हस ओला? आई? हाँ। त ओकर बर काय बना के रखे हंव, जानत हस? का? शीतलू अउ पसलू। शीतलू अउ पसलू? हाँ। एकर मतलब? मतलब ओमा सिथरी नहीं रहा है, वो सीथा नहीं है। सीथा नहीं है? नहीं है, हाँ। सिर्फ पसिया? हाँ, जब ओला लेके चल दे, अरे ला पी बाबू, ऐसे कहिबे, अउ पी के सके तो तुरंत काम में लग। धन नाराज होथस कहिके पूछना है, ओला दबाना है कुल मिला के। अच्छा। हाँ। नाराज करना है? नाराज करना है। बस ओतके काम तो है? हाँ, ओतके काम है, जा। ठीक है। ये दे गंजी, एला ले जा। ये दे। यहाँ एको ठे खाना नहीं है। खाना नहीं है, एकदम पसिया है। एला पी के के दिन ले वो काम करही। ठीक है, तैं जैसने कबे वैसने मैं करहूँ। नाराज होवत के 2 साल के पैसा बाँचही, चकचक ले पहिना कर, धनिया ल देखत रहिबे ईमान से हो। ले, ठीक है, तोर बोले, बिंदिया लइहूँ, बिंदिया आनी बात। अरे, तोर दिमाग में मैं चलहूँ, तैं जैसने कबे वैसने। मैं मोर दिमाग में चलबे त तोला मालो माल बना दूँ, देखत रहिबे। ठीक है। हई, मोर तिरिया चरित्तर, अहू मन देखी के उसने तिरिया चरित्तर चलही, चकचक ले पहिना गा, ईमान से जा। ठीक है रे भाई, ले चल। बाबू, ओ कमिया। मालिक। ए ले बासी बेटा, खा ले बेटा, खा ले। ठीक है मालिक। मालिक, बासी आगे, वो तो ठीक हे। अब पानी कहाँ हे? हाथ कामा धोहूँ मैं? पानी? हाँ। बेटा, पानी नहीं हे तो नाराज होथस? नाराज? नाराज होथस का, पानी नहीं हे तो? त मैं काबर नाराज होहूँ गा? हाँ, तो बासी ला खा। बासी ला खाहूँ? हाँ, खा। अइसने? हाँ, वइसने खाबे कि नाराज होथस मोर बात ला? नहीं होत हों गा। नहीं होथस ना? हाँ, खा। हे बाबा, ये तो शुरुआत कर दिस ने, नाराज होथस कहिके। अब अगर नाराज होत हों कहूँ, तो साले फोकटे फोकट 2 साल काम करहूँ। अब अइसने भी अन्न कुंवारी हे, जब तक तैं हाथ ला धोके नहीं खाबे, तो पाप पड़थे। अब चल रे भाई, काय करबे गरीब आदमी, जइसने मिले भगवान के दया से। ए बाबा, ये तो खोर्रो पसिया हे माँ कसम। एमा सीथा के नाम नहीं हे। अइसने ला पीबे त बिहनिया ले पोकरी धरही साले ह। अतेक मेहनत करबे, ये पसिया ला पीबे त नहीं मरबे? ए, ए, कतका बेर ले खाबे? खात हों दादा। हाँ, खा जल्दी। खाबे? ए टूरा, खाबे नहीं रे? जल्दी खा। मोर गोठ ला नाराज होथस बेटा? नहीं होत हों। हाँ, खा। फोकट रे साला, 20,000 रुपया। बेटा खा। बेटा, सियान आदमी हमर बात ला, नाराज मत होबे बेटा, नाराज होथस बेटा? नहीं होत हों। हाँ, खाबे। साला खाबे नहीं रे, जल्दी खा, काम में लगबे, जल्दी काम में लगबे। मोर गोठ ला नाराज होथस बेटा? नहीं होत हों मालिक। हाँ, खा। तो खान तो दे दादा। जल्दी खा। ये बाबा, कहाँ कहाँ फंस गेंव रे। अइसने लगिस एकर बातचीत ला सुन के तो मोला बेटा बरोबर रखही, पर हेर ओकर औकात म आगे। अउ सही बात हे संगवारी हो, ये दुनिया म वाकई म गरीब के पूछोइया नहीं हे संसार म। अच्छा, अउ नहीं पीबे त मरबे। ए साला बेटा, कतका टाइम करबे, कतका लेट करबे? खात हों गा। साला जल्दी खाबे, अउ काम में लगबे। फोकट 20,000 रे बेटा साला। साला मोर बेटा, मोर गोठ ला नाराज होथस बेटा? नहीं होत हों दादा। बुजुर्ग आदमी, सियान आदमी नाराज नहीं होबे बेटा। नहीं होत हों, देखत हों, जानत। कि नाराज होत हस? नहीं। हाँ, खा। जल्दी काम में लग, राफा पकड़। बासी ले लेके आए हे। ये 3 दिन के पुराना बासी हे, एमा नून भी नहीं हे। अब एला कोन पीही? मालिक। हाँ। खा डारे हों। हाँ, काम में लग। लगत हों। लग, मैं जात हों। अभीचेच? अभीचे लग, तुरंत। कि नाराज होथस बेटा? नहीं होत हों। हाँ, लग काम में। राफा पकड़, चल, मैं देखत हों, मोर नजर के सामने म काम कर। फोकट हे रे साला, 20,000 रुपया। नहीं होत। फोकट हे। मालिक, आप मन घर जाओ, मैं सारी काम करके आहूँ। ठीक हे, काम कर, कि मोर बात ला नाराज होथस बेटा? ना, ना। नहीं होथस ना? हाँ, काम कर। अइसने किसान घर म लगे हों, जेकर मुंह से हर समय सारा बेटा, बाबा रे तोर गारी। अइसने काम चलते रही, तो पक्का ही मैं एक दिन मर जाहूँ। तेकर ले, अगर ये जान बचे रही शरीर म, तो अइसने अइसने कतको किसान मिलही मोला। तोर काम के जुहार मालिक, अउ तोर ए, ते खुश रह, अउ महूँ खुश रहूँ, भागव बाबा। ए, तीन ठिकरी। ओ, काय घुटुम टुम? ए, ए, भैया, हाँ। आ गे? आ गे जी। दे, दे, 5000 दे। यो। अतेक दिन के बाद आत हंव, कम से कम मोर हाल चाल ला पूछ लेते। त तोर हाल चाल तो देखत हंव, काला पूछहूं? अरे दिखे में अच्छा दिखत हंव। हाँ। देख भाई। त 5000 नइ देबे त मैं कइसे करंव गा? पहली मोर बात ला सुन। हाँ? अरे मैं जान बचा के भागे हंव मैं उहाँ ले। जान बचा के भागे हस? हाँ। वो कइसे? अरे पिरदा म गेंव। हाँ। उहाँ एक झन बहुत बड़े किसान हे, दुलार सागर। हाँ। ओकर इहाँ कमिहा लग गेंव। हाँ। अउ लेन देन के बारे में ओकर बाई बात करिस। लेन के बारे में? हाँ, ओकर बाई ह बात करिस मोर जगह। ओकर माई लोगन बात करिस? हाँ, माई लोगन ह। अउ वो गांव के नियम बने हवय। कइसे? कमिहा के बात म किसान ला नाराज नइ होना हे। नइ होना हे। अउ किसान के बात म कमिहा ला नाराज नइ होना हे। नइ होना हे। हाँ। अब लोभ म लग गेंव 20,000 में। 20,000? 20,000 में। 5,000 में? या, सुन तो ले पहली बात ला। पैसा, पैसा, पैसा हर समय तोला। अब मोला काम म लग गेंव। काम म लग गे? हाँ। चाय पानी कुछ नहीं, सीधा को कहीं नहीं। कुछ नहीं? कुछ नहीं, तत्काल काम म लगे। काम में? अउ काम म लग गेंव। हाँ। बासी लेके आगे। आगे। बासी ला खाहूं कहत हंव, पानी नइ हे। पानी नइ हे। अतेक मेहनत करे हंव। हाँ। अब खाए ला भिड़ गेंव। हाँ। खाए नइ हंव कि चालू होगे गाँव कर गाँव। कइसे? ए सारा, ए बेटा, खाबे नहीं रे? या? खा। ए, त मोला कबे? अरे वो ह मोला वइसने कहिस जी। तोला कहिस? मोला कहिस। अब फेर देखेंव ओकर मुहूं ला। हाँ। खाए बर भिड़ गेंव। हाँ। ए, सारा, कतेक बेर खाबे रे? हाँ। कतेक बेर काम लगबे? हाँ। कि नाराज होथस बाबू? अइसने कहे मोला। तोला? मोला। अब खोर्रो पसिया ल दिस। अउ नाराज हो जाए ले। नाराज, 2 साल फोकटे फोकट काम करबे। फोकट में करबे? फोकट में। अउ साला बेटा? सारा बेटा। ते काबर उहाँ गे रहे जी? अब मैं का जानंव जी, ओकर बात से सुना, अइसने लगिस बहुत बड़े किसान हे। त ते कइसे करे हस? भाग आए हंव। भाग आए हस? हाँ। अब घर ला आही त कइसे करबो? उही हर चिंता होगे मोला। रद्दा म सोचेंव, भागे बर तो घर जात हंव। हाँ। अगर मोर पाछू पाछू आ जाही त कइसे होही? फोकट में 2 साल? 2 साल। अब मर तो गेंव का जी। अउ पैसा नइ आने? हाँ। तीन ठिकड़ी। हैं? मोर बदला तैं जाते का यार? कोन हे? तैं ह। काबर? काम करे बर। ए, त मैं वो साला बेटा कहंव? काहीं नइ होय यार, चल। ए, काहीं नइ होय यार। अरे महूं ला तो कहिस जी, सारा बेटा कहे। तोला कहे त मैं का करहूं गा? 5000 लेबे नहीं? हाँ। जा। अब खाए बर नइ दे। खोर्रो पसिया, ओमे नून भी नहीं। घर ला जाही के मरन हो जाही। हाँ। त मैं जा? जा भाई जा। 15 दिन तैं करबे, 15 दिन मैं काम करहूं। आली पाली कर। आरी पारी। कतका दिन? 15 दिन तो। 15 दिन होगे। 15 दिन में निपटाहां। 15 दिन नहीं, 11 दिन पहुंच जाहूं मैं। हाँ। ते पहुंच जाबे? हाँ। हाँ, पहुंच जाए भैया। ठीक हे। मैं जात हंव। अउ देख। का नाम हे कहे? दुलार सागर। दुलार सागर। हाँ, अउ देख, नाराज झन होबे। हाँ, फोकटे फोकट 2 साल। नहीं, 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 नहीं हों नाराज, नहीं हों। हाँ। मारे ले जइसने कहे, गाली जइसने कही। ढेटू ला मसक दे ले भी नाराज नहीं हों। ढेटू नहीं मसके गा। हैं? नहीं मसके। गाली देथे? हाँ। पोट? पोट। ले जात भैया। जाबे। ए हो, कइसे? नाराज होगे? अरे नाराज नइ होइस। अरे ओला अइसे दबका से बात करें। हाँ। चल बाबू खा, जल्दी काम में लग बे। खाबे नहीं रे साला, खा। एक से एक गाली देंव, लेकिन कतको समय नाराज नइ होइस। नाराज नइ होइस ओ? नइ होइस। ते तो मोला कभू नाराज करे नइ सके, त ओला का ते नाराज करे सकबे? तो नाराज होही तब तो। देखत रहिबे, आन दे घर में मैं नाराज करहूं। उटपुटांग शब्द भी बोलेंव, लेकिन कतको समय नाराज नइ होइस। एकदम कुठा चेकाओ। हैं? एकदम गलियार हे। पूरा गलियार हे, नीलज के नीलज हे। एकदम नीलज हे। पूरा हे। आई? हाँ। वो पैसा लेबेच करही, जोक के लेगी। वो बली कथे लेवारसी, तिसने लेवारसी हो। हाँ। आन दे घर में देखबे, तैं करबे? नाराज करहूं, हाँ। ठीक हे, ठीक हे। ए मालिक, घर में हो जी? कोन मंगइया हे का? देख तो धन मतवार हे ते। ए मालिक। ए, कोन जी? ए, ते कोन अस गा? मैं ए घर के मालिक हंव। घर के मालिक हस? हाँ, हाँ। ए, दुलार सागर घर कति हे रे? मैं तो हंव गा। हैं? मोरे नाव हवे दुलार सागर। ते दुलार सागर? हाँ। जय राम मालिक। जय राम। हाँ, खुशी रह। या। कइसे खुशी रह कथस गा? जय राम कथों, तहूं जय राम कथस, त आशीर्वाद कोन दिही? ओहो। हाँ। त कइसे बाबू, कुछु काम हे? हाँ, काम हे दादा। का काम हे? हाँ। ये कोन हे वो? काय दाऊ? हैं? मांगत हस का गा? हाँ, दे 2 रुपया। या? मंगइया हों। मंगइया? मंगइया नो हों दाई। कैसे? तुम्हर घर में नौकर रखे हो। हाँ, वो तो खेत डहा कमाए गे हे गा। ओ, खेत में नहीं है। हैं? खेत में नहीं है। वो कैसे गा? हैं? कैसे खेत में नहीं ते कैसे जान डारे? तुम रखे रहो ना। हाँ। हाँ। ओकर छोटे भाई हों मैं। अई ओकर छोटे, अच्छा, पैसा वैसा बर आए हस? अरे, पैसा बर नहीं आए हों। त काबर आए हस? कमाए बर। कमाए बर आए हस? हाँ। तुम्हर घर के खाना पीना ज्यादा हो गे, तो मोर भाई ला गरम हो गे। अई। गरम हो गे, तो सहन नहीं सकिस, भाग गे घर। हाँ, बिहान ह नी पहाय रहय, अउ ओला चाय नाश्ता दन। हाँ। 10 बजे नी पहाय रहय, एक टसक भात, दार भात। हाँ। अई, फेर 12 बजे नी पहाय रहय, फेर हमर घर खाना पीना कमी नी करन गा। हाँ, ओकरे लागे ओकर पेट गरम हो गे त वो घर भाग गे। अई, ओला उल्टी टट्टी हो गे का? हाँ, ठहरन नहीं सकिस। त ते आए हस? हाँ, मैं कमाए बर आए हूँ। बदला में? हाँ, बदला में। अई, बदला में कमाए ला आए हस? हाँ, हाँ, हाँ। अरे ठीक है, हाँ, नियतदार आदमी है मन वो। हाँ, हाँ। है नहीं? बढ़िया आदमी है। बढ़िया आदमी है। ईमानदार है। हाँ। त मैं कमाए बर आए हूँ। त तुम्हरे घर आए रहिस ना? हाँ, हाँ, हमरे घर है। हाँ, मैं कमाए बर आए। ठीक है बाबू। त कमइया लगे रहिस त वो नियम धरम ला बताइस हे तोला? हाँ, अब बताइस हे ले बता दे ना। तब ओला बता दे। बता दंव? हाँ। त देख दाऊ, हाँ। तोला 1 साल बर लगाए हन। हाँ। अब अगर तैं हमर बात ला नाराज हो जाबे ना, हाँ। फोकट में 2 साल कमाबे। फोकट में? हाँ। हाँ, बताइस हे, बताइस हे। बताइस हे ना? हाँ। अउ मान लो तोर बात ला हमन नाराज हो जाबो ना, हाँ। 20,000 के बदला 40,000 देबो, तुरंत छुट्टी। तुरंत छुट्टी? हाँ। हाँ, बताइस हे, बताइस हे। बताइस हे ना? हाँ, बताइस हे। हैं? ये ह नाराज होही हो। हाँ, ये नाराज होही। ये खरतरिया मुँह दिखत हे। ईमान से ये नाराज होही। देखत रहिबे। ते एक काम कर, चल खेत डहा जाबो बाबू, के क्यों ना, रांपा वांपा ला धर, अउ चल का। बस। ते कमाए बर आए हस ना ओकर बदला। हाँ। राफा पकड़। हैं? राफा पकड़ अउ चल। खेत ला बता दूं बाबू, मैं घर में नहीं रहूं, हर समय मैं सरपंच के साथ में जाथों आथों। हाँ, हाँ। तो राफा पकड़ अउ चल। कमान जाबो? हाँ, खेत चल, तोला बता दूं। देख गौंटिया, मैं बाहर में घूमत रहें, ई डहा ले मोर भाई जात रहिस, बीच में भेंट हो गे, त मोर हाल ला, ओकर हाल ला बताइस, त मोला बाहरे बाहर खेद दिस हे, अउ मैं पानी तक नहीं पिए हूँ गौंटिया। तो अब आ गे हूँ कमाहा गा, ऐसे बात नो हे, मैं तो अपन कमाथों गा, कमाए बर कमाहा गौंटिया, लेकिन त मैं तुम्हर घर में आ गे हूँ, जाबो कमाए बर गा, लेकिन बनती तो एको कप चाह बनवा दे रहते गा कि नाराज होत हस? नहीं, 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 नाराज नहीं होत हूँ। जबाना बजा। नाराज होत हस? नहीं, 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 नाराज नहीं होत। जबाना बजा। ए वो। काय? चल कहीं ना बोला वो। कैसे कहथे? कैसे कहथे? मैं बाहर ले आए हूँ, बिहना ले कुछ खाए नहीं हूँ, मोर भैया ले भेंटे बीच में, त मैं आ गे हूँ। त बनतिस तो एक कप चाय बना दे रहते गा गौंटिया साहब, कि नाराज होत हस कथे? नाराज नहीं होत हन कहीं भी। नहीं होत हन कहीं, चाय कहथे चाय। त चाय नहीं है, मालूम चाय पत्ती छिरा गे, बासी चलही का दवा ऐसे का। ठीक है बाबू। ओए! आज चाय पत्ती खतम हो गे। हाँ। त चाय के जगह में बासी खा लेबे त बनही नहीं? हाँ, बासी, हाँ, बन जाही, बन जाही। बन जाही ना? अब चूही पेट में गिस त हो गे गा। ले। चल, ये दे खा। खा बाबू, खा। हाँ, जल्दी, खेत जाना है। हाँ, हाँ। तोला खेत ला दिखाहूँ, हाँ, जल्दी खा। जाबो, जाबो। ये साले कोन ला खाही हे रे? ई पसिया ला दिही तेला कोन बेटा खाही हे? ए गौंटिया। हाँ। आ तो, आ तो। काय गा? मालिक, ए बने दिन के अमटहा बस लागत हे गा। हाँ। एमे नून तक नहीं लगे हे। बनती तो चटनी उटनी पिसवा दे रहते गा कि नाराज होत हस? नहीं, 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 नहीं। एहर मोला फंसाही सही लागत हे। जब, जब न चटनी पिसबे जा। चटनी, आन, मालिक, कि नाराज होत हस? नहीं, नहीं, नहीं बाबू, नाराज नहीं होत हूँ। अच्छा, पिसवाबे जा। ए वो। काय? चल कहिके नहीं कहते जल्दी वो। अरे, कैसे कहथे? कैसे कहथे? तोर अमटहा लगत हे, थोकन चटनी पिसवा दे रहते का मालिक, कि नाराज होत हस? ये दादा। मोर ले अघवा जाथे वो हर। तो कैसे अघवाथे नहीं वो? तो मोर ले वो अघवा जाथे तो कैसे करे? जाथे। दे चटनी, अउ नहीं देबे तो फिर नाराज होत हस का कथे? जा बढ़ा वाला। आओ, जल्दी कर कहिबे, चल। ए दे बाबू चटनी। हाँ। खा, अउ जल्दी खेत में जाबो। हाँ, जाबो, जाबो, जाबो। का चटनी हे रे? ये साले इसने चटनी ला खाबे, मर जाबे। ओ, चल जल्दी कहिके अघवा के कहिबे जा। बाबू चल, खा डारे। ओए। चल ना। हाँ, खा डारेंव मालिक। खा डारे ना? हाँ, खा डारेंव। जल्दी चल, चल। मोर बात ला सुनबे त तो गौंटिया। हाँ, का बात हे? देख, मैं घर में मोर भाई के, मैं एक ठन भाई हूँ, अउ मोर भौजी हे, तीन आदमी हन गौंटिया। मैं खाथों, मोर खाते मोर भौजी हर मोर डसना डसा देथे। त एक कनी आराम करथों, त उठ के कमाथों गा, बिहनिया ले कमा 4 बजे छोड़थों। तो बनते तो खटिया ल डसा दे रहते का कि नाराज होत हस? ए बाबा, ये साला फंसाही सही लागत हे मोला। हैं? खटिया कन डसा देते का? आराम करते, ता फिर जाते, मोर भौजी हर डसा देथे खटिया, खात के आराम करथों, कि नाराज होत हस कथे। ए वो! कहे, चल जाबो अइसे कहे बहिनी ले। एती आ। कइसे कहाथे? वो कइसे कहाथे? हाँ? मैं जइसे खाना खा के सकथंव, हाँ। त मोर भौजी हर, हाँ, खटिया ला डसा देथे, त एक कड़ी आराम करथंव, ओकर बाद जाथंव काम में कहथे। तो कि नाराज होत हस मालिक कहथे। ये दाई। खटिया कन डसा दे कहथे। जा डसा देबे जा। मैं डसा, ओकर खटिया ल मैं डसा। कोन डसाही? अतका दिन होगे तोर डसा ल मैं कभू डसा नइ हंव, अपन अपन डसा के सूत जथन। हैं? अभी कोनो नइ देखत हे, नइ देखत हे। जा ना कल चुपचाप डसा दे जा। अड़का जानी, मैं एक ठो किसान, अतका बड़े मालिक, मैं दूसर के खटिया डसाहूं। 40,000 के सवाल हे वो, अभी कहाँ पाबे? अच्छा। ते ये देखत रहबे तो मैं नाराज कर, हाँ, आखिरी में देखा। ते जा ना डसा दे। काला मैं डसाहूं वो? आ जा, ओला डसा दे जा। अभी तो कोनो नइ देखत हे, जाओ। बाबू, ओए! आराम करबे? हाँ, आराम करथों त आराम करे त मैं कमाथों गा। मत त कमाथों गा क्या? हाँ। हाँ। ले बाबू, जल्दी आराम कर, हाँ, खेत जाना हे। मोला सुतन दे गौंटिया, हाँ? साले तोर घर कमाए बर आए हों कि सुते बर आए हों रे? बाबू, आराम कर डारे। हाँ? आराम होगे? नींद नइ परत हे गौंटिया। चल, चल, जल्दी चल। आय? आराम होगे त चल। जाबो? हाँ। आ तो बइठ। काय? बइठ गौंटिया, बइठ। अइसने मोर भौजी हर डसा देथे, त मोर नींद नइ परे गा। मोर नींद परथे त भौजी हमर आथे ते, आहा, बाबू के नींद नइ परत हे रे। गोड़ हाथ छटपट छटपट करत हे, कथे, अउ तेल आनथे, मोर गोड़ ल रगड़ देथे, त मोर नींद हर परथे गौंटिया। तो बनतिस तो गोड़ ल रगड़ दे रहते का? या? कि नाराज होत हस? नहीं, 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 नाराज नहीं होत। हाँ, जा तेल आन बे, जा। ये तो बड़ा मुश्किल के बात हे। ए वो! काय वो? ए लोरिस करीन। मोर भी तोर भांवर नइ परत हे, तइसे लागत। हाँ, कइसे भांवर परही? काय? ओ, कइसे कहाथे? कहे ओला घुमा के चल जाबो। चल, आराम कर डारे के चल केहेंव। हाँ। तो कथे, जइसे मैं सोथों, हाँ। सुतथों, हाँ। त मोर भौजी हर तेल एक कनी लानथे। हाँ। मोला छटपट छटपट लगथे, त मोर पैर ला एक कनी मालिश कर देथे, तेल लगा देथे, त मैं आराम करथंव। तो बनतिस तो तेल एक कनी सुआर देते का गौंटिया, कि नाराज होत हस कथे? तेल सुआरे बर कहा? मैं एक झन नौकर के अड़का जाने मालिक, मैं तेल सुआरंव, अब ओकर गोड़ ला मालिश करंव, ते जा। मैं हा ओकर गोड़ हाथ ला रगड़हां, त तोर जी ह कति जगह रही? तोर देहे म खून नइ हे त बता ना गा, मैं जाके ओकर गोड़ हाथ ला रगड़ दहूं। तो मैं रगड़ों, अड़का जाने गौंटिया। त मैं रगड़हां, मैं ओकर गोड़ हाथ ला रगड़हां, त तोर जगह काय थोथना देखाय बर दिहा? आ नाराज होत कि 20 के 40,000। हाँ। तो कइसे करना हे? कोनो तो नइ देखत हे, जा ना वो। चुपचाप अइसे धीरे धीरे, धीरे धीरे अइसे मसक दे जा। सोझे सोझे ला। सोझे मुझे धीर लगा के। हो गए बाबू? ओए! हो गए? आ तो गौंटिया। हाँ। बैठ। बता ना। ते सुवारे गा। हाँ। लग रहा है मोला अच्छा लगी। हाँ। लेकिन पसंद नहीं है। कइसे? काबर के रे तोर राफा कुदारी टंगिया बोसला धर धर के तोर हाथ हर कड़ा लागत हे गौंटिया। हाँ। मजा नइ आथे। हाँ। बनतिस त मालकिन ला भेज दे रहते का कि नाराज होत हस? नहीं, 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 नाराज नहीं होत हँव। अच्छा, भेज दे जा। ये तो उल्टा फांस पड़ गे। मोर गोड़ हाथ ला कभी नहीं लगड़ाए हँव, अउ वो कथे कि मालकिन ला भेज देबे, भेज देते का कि नाराज होत हस कथे। ए वो! काय वो? काय वो? काय? कइसे कहाथे? कइसे कहाथे? मैं लगड़ देंव, तेल लगा देंव, तें जइसने कहे वइसने करे। त वो कथे, तोर गोड़ हाथ ह राफा कुदारी धर धर के कड़ा लगत हे, बनतिस त मालकिन ला भेज देते का कि नाराज होत हस कथे। ये दादा। कइसे करबे? तो जिंदगी म मैं तोर गोड़ हाथ ला नइ लगड़े हँव, त कहाँ के का जाति का हे का लुठवा, ओकर गोड़ हाथ ला लगड़े हँव मैं। तो कइसे करबे? मैं एकर बर नाराज होवत हँव। नाराज होबे? हाँ। जा ना। चल आ। चल, कहाँ हे रोगहा ल मारहूँ, अभी देखत रहिबे। कहाँ लउठी ल घलो कहाँ करके मढ़ा दिन हे गा? ए गा, ए करत हे। मालकिन। काय? आगे। काय कहत हस? हाँ, शुरू कर। शुरू, काला शुरू करिहाँ? तोर थोथना ल शुरू करिहाँ? हाँ? काय कहत हस? आओ, गौंटिया नइ बताए के? काय बताथे? बता के, बता के। लगड़े बर आए का तो? काला लगड़े बर आए? तोला शरम नइ लागे, लगड़े हँव तोर गोड़ हाथ ल मैं? नाराज होत। हाँ, एकर बर नाराज होत हँव मैं। हाँ, दे। नाराज होत दे। तुमन गाँव के नियम ला हम का करबो गा? दे। कइसे? कइसे? का करहूँ, वो बनही तो बन जाही, कहत रहेंव मैं। बनही तो बन जाही। अभी 20,000 के जगह 40,000 दे ना। डौका मन ल कभी डौकी जात नहीं जीते, दिमाग बर, बुद्धि बर, समझे? मैं चलात रहे तो कइसे? मैं आज से करहूँ महतारी वंदना, दुनिया भर के हमन ला आगे कर दे सरकार, ए पाय के तुम्हर घमंड हो जात हे का? मैं का जानँव वो अइसने हो जाही कहिके। तुंहर मन के नाक में बुद्धि रथे, उ पाय के तुंहर नाक ला छेदथे। हाँ, डौका मन ला डौकी मन जीत के जाही, बुद्धि में, दिमाग में कभी जीत नहीं सके। अरे दे रे 40,000। ठीक है। दे 40,000, मोर घर ला तो खा दे। ला ले 40,000 ला। अउ नाराज होबे तो 40,000 कहते। ए धान, केचकेचा कहाँ के? नाराज होता है? हाँ? जान। ए दे धर तोर पैसा, अउ 9 2 11 हो, चल भाग। कहाँ के केचकेचा, कहाँ के? हमर घर ला साधे बर आए रहिसे। हैं? आए करत हे। फोकट में कमाबे? फोकट में कमाबे करत हे। मैं जात हूँ। जा रहा था, जा। कि नाराज होत हस? तोर थोथना होत हस, नाराज होत हस करत हे। वाह रे डौकी, घर ला आज मोर बना दे। मैं बनही तो बन जाही कहत रहेंव। अउ कोई भी आदमी माईलोगन के दिमाग में नहीं चलही, अपन के दिमाग में चलना चाहिए। मैं का जानों, ये चिमरकेल वाला मन घलो बतातिस नहीं, इसने हो जाही कहिके। सावन भादो, फिर भी मेरा मन प्यासा, फिर भी मेरा मन प्यासा। बात पुरानी है, एक कहानी है। ए भैया! ए, तीन ठिकड़ी? हाँ। आगे जी। अच्छा फंसाए आदमी ला। का होगे त? 11 दिन नहीं होइस, आ जाहूँ कहि कहि। अरे, तैयार होत रहे जी, जाहूँ कहिके। ते जाना हालत ला। हाँ। अउ ते, मैं गेंव त आ जाते नहीं ते ह। जाहूँ कहत रहे हों यार, उल्टी बहिर होगे अचानक, त काय करबो? हाँ, जा कमाबे जा। अब मोर पाली हे। अब आज 15 दिन होगे। हाँ। ले चल रे भाई, अब जाहूँ तभे तो बनही। जाबे? हाँ। अउ नहीं लागे भैया। कैसे? ए धर। काय पैसा? पैसा? कहाँ पाए ओतका पैसा का? 40,000। 40,000? हाँ। मतलब तैं नाराज कर रे। ए, नहीं करबे का? ऐसे? ए, जाते जा, चल कर। हाँ। चल, चल। का मालक कहिस? हाँ, रापा धर कहत हे। हाँ। मालिक, मैं बाहरे बाहर आ गेंव गौंटिया, मैं घर में पानी तक नहीं पिए हों। बनतिस त एको कप चाहा बना देते का कि नाराज होथस कहे। हाँ। त नहीं होत के कहे, त बना कहे। बने? अच्छा। शक्कर नहीं हे कहे। हाँ। ता तो तोला दे रहिस शीतलू पसलू। खोर्रो पसिया। हाँ, उही ला दिस। वो तो साला अमटा अमटा हगा। अरे, 3 दिन के बासी रहिस ओ हा। ओला कैसे खाबे? अमटहिन ला। मैं कहेंव नून तक नहीं लगे गौंटिया। हाँ। बनतिस त चटनी उटनी पिसवा देते का कि नाराज होथस कहे। हाँ। नहीं होते, जा पिसवाबे जा। तब बोल नाराज नहीं होके। नहीं होही। अरे बाप रे। त मैं कहेंव, हाँ। अब कैसे करों, नाराज तो नहीं होते कहेंव। हाँ। हैं? त खाते खात चल कमाए बर। गौंटिया, मैं घर में खाना खाथों, एक कनी आराम नहीं करे ले, मोर पेट के चारा नहीं पचे अउ कमा नहीं सकों ना, रेंगन बुलन कुछ नहीं सकों कहेंव। बनतिस त खटिया ला दसा देते का कहे कि नाराज होथस कहत। अच्छा। नहीं, नहीं, नहीं होत के। तब बोले? दसा कही, दसा दिस। तब बोल नाराज नहीं होके? नहीं होइस, ता सुत गे। सुते, ता, ए, उठ, चल, कमाए बर चल। हाँ। मालिक, मोर नींद नहीं परिस हे गौंटिया के। हैं? हैं? नींद नहीं परिस हे, मोर भौजी खाए बर ऐसे देथे, अउ त मोर नींद परे ले, तेल ला लानथे, अउ मोर गोड़ हाथ ला लगड़ देथे, त मैं कनी सुतथों। तो बनतिस त गोड़ ला लगड़ देते का कहे? हाँ। कि नाराज होथस कहे? हाँ, नहीं होत कहे। हाँ, लगड़। तभो नहीं कहिस। नहीं नाराज होइस, लगड़ी। बाबा रे जीव ओकर। मैं कहेंव, अब कैसे करों, मैं तो साला नाराज नहीं होते रे कहे। ता गौंटिया कहत हे, चल कहत हे, मालिक तोर रापा कुदार धर के गोड़ हाथ बरकस लागत हे, तोर हाथ हर, हाँ। बरकस लागत हे, मजा नहीं आत हे कहे। ता बनतिस त मालकिन ला भेज देते का कहे। मालकिन ला? हाँ, कि नाराज होथस कहे। नहीं होत के जा भेज बे जा। अच्छा। मालकिन ह लगड़ही। वो लगड़ही का दूसर के गोड़ हाथ ला? वो ह नाराज होही। ऐसे? नाराज होही त दसा दे। दे 40,000। हाँ, ताई दे 40,000। अउ भैया, सब तो ठीक हे। एको ठन उसने किसान खोजबे। अच्छा, अउ कम लगबो। हाँ। सब तो ठीक हे। हाँ। वो सारा बेटा कहे नहीं। साला बेटा? हाँ। मैं नहीं कहे कि। काबर नहीं कहे? ए, मालिक ला कैसे कबे का साला बेटा? तो बोला काबर कही जी? हैं? साला बेटा। हाँ, साला बेटा कही साले, हाँ। हाँ, ओला भुला गे। तोला कहना रही साले ला। हाँ, ओला कहे रहते तो बने रहती। जा साला, बोला कहे कि नहीं? नहीं कहे के। नहीं कहे के। मालिक के कहेगा। ऐसे, हाँ, ऐसने कर। हाँ। ये ले जा, अउ तोर गुरुजी जेन मांगे पैसा, हाँ। ओला दे देबे, हाँ। मैं जा तोर भौजी लेगे ला। हाँ। ठीक हे? हाँ। ले चल। हाँ, चल।